गए। वो तारकासुर नाम के राक्षस रहय ना, ते भगवान के आराधना करे लगे, ब्रह्मा के। ब्रह्मा प्रगट होगे, मांग वरदान बेटा, जो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? कथे, एके वरदान दे महाराज। कइसे? मैं मरों झन दुनिया में, मोला अमर बना दे, मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करें मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बबा मर गे, ते काला बांचबे, हे नी? तोर जनम देवइया मन मर गे, त ते बांचबे रे? त मैं कतको तपस्या करास, ये लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे। भगवान ही तेला जाना पड़ गे, त ते ह थोरे बांच जबे जी। त मैं मरी जाहूं गा? कथे, हव। त एक वरदान दे, जब मोला मरनाच हे ना महाराज, त एक वरदान दे। कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरंव। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। ले शंकरे जी के बेटा के हाथ में मरबे, काकरो हाथ में मरबे तो जा मोर आशीर्वाद। ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान होगे अउ तारकासुर प्रसन्न होगे। काबर? वो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मैं मरों नी। अब मैं नी मरहूं त देवता मन में दुचरहूं। देख, कतक दिमाग लगाय हे तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के पत्नी सती मइके में जाके मर गे। हव, मैं पहिली बताएंव ना, पिता कते दिन रोथे, कन्यादान करही ते दिन। बेटी, आज मोर घर ले ते जात हस, वो घर में जाबे त लक्ष्मी बन के रबे, अउ सब जिम्मेदारी पति ऊपर आ गे। दुख अउ सुख में साथ देबे करही गा। हव, ले खोल दे, टुभुंग टाभंग अच्छा नी लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो, विज्ञापन हो जाथे, अब कइसे करना? हाँ, तो प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता मइके में जाके प्राण ल त्याग दिस ओ। हव, शादी होगे ना, त जम्मो जिम्मेदारी पति ऊपर आ गे। कइसे? अब पति जइसनो राखे, गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखत हे, तइसने समय ल बिताव। त आजकल कहाँ पाबे, हर बात में अपन दईच घर के बड़ई मर गे। कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हमर माँ, हम वा बोलेरो ले हे ते, हमर माँ घर, त तोर बर ले हे दुखई धुन अपन बर ले हे वा। शादी हो के आ गे त जम्मो जिम्मेदारी पति ऊपर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में उसने, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, हे नी? अउ नी सके ते दादा मन भदा भद देथे, अउ जा उधार। अब तोला इहाँ मजाच नहीं हे, तोर दईच घर रबे, अब तलाक होथे, अउ का हे? तलाक होथे तेकर कारण का हे? हव, इही सब कारण। चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, जइसे भगवान बना दे, ओमे जीवन यापन करना हे। पति की स्थिति ल देख के समय ल बता, कइसे? हाँ, कइसे करबे? माता मन कई झन अपन समय ल बना डारथे गा। हव, हे नी? पांच जुआर, हव, हे नी? खवइया ए, ते दुए जुआर खा लिही वो। संझा बिहनिया कइसे करबे बहिनी? हम स्थिति ल देख के चला लेथन या कही। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी पहिरा के अपन समय ल बिता दी। कइसे? गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम चला ली। कइसे? लेकिन पति के उल्लंघन नी करे आज्ञा के। अउ कई झन मन हमर माँ घर कहाँ कहाँ इहाँ आ गेंव दाई, उंकरे मन में तलाक होत हे, हे नी? हव, साल भर होथे, हम पेपर में पढ़ेन, नावा नेवनिन के तलाक होगे जी। एक हफ्ता हो रिस, कोर्ट मैरिज हो रिस, हे नी? हव, हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ। वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखही, अउ नी नहाही ते बसौना ल कते राखही हो।" कइसे? एक आध हफ्ता नी नहाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही? तो सुमति राखो घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे गरीबी हो, चाहे अमीरी हो, पति अउ पत्नी में सुमति ही ना, तहाँ लक्ष्मी के निवास होथे उहाँ। त गा, अजी जहाँ सुमति, तू करत हे, कइसे होही बाबा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। सती माता मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी। हाँ, तारकासुर सोचे लग गे, शंकर जी के पुत्र नी हे त मोला थोरे मारही, त डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। तब अरे देवलोक में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, देवलोक में डायरेक्ट आक्रमण कर दी। देवता मन अमृत तो पी डारे हे, लेकिन भगवान के भजन ल भुला गे अउ सब्बो झन नाचा देखे म समय बिताए। गजब पिटई पिटिस गा, इंद्रासन ले खेद दिस अउ गद्दी म बइठ गे राक्षस। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" कथे, "एकर नाव तारकासुर हे जी।" "तेकर मरना काकर हाथ में हे?" "अरे ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा," किहिन। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे का? धुन मस्तूरी में ददा के पेट में आय, मरिच जही ओकर बबा नी बांची। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। वो सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे जी, हमर ले ज्यादा दूसरा जीव ल बनात। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊं। 10 महीने में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे, कथे जांवर जी आय बहिनी। कइसे? मइनसे मन के अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रख। है नी, बाल बच्चा बनाना ब्रह्मा के काम। ब्रह्मा पहुंचे, हाँ, ब्रह्मा के दरबार पहुंची। ब्रह्मा ल कथे, "त्राहि माम प्रभु।" कथे, "कइसे आत हो जी सब देवता?" "का बतान महाराज, वो तो मारत हे गा।" कथे, "कोन हा?" "ते वरदान दे ते हा, तारकासुर जी।" कथे, "हव, काबर?" "नाचा देखेन तेकरे बर।" "अच्छा बनिस," किहिस ब्रह्मा, "एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पिया हे, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो।" "त कइसे करन महाराज?" कथे, "ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता।" "अरे वो तो वरदान मांगे हे भइया।" "कइसे?" "शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही।" देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी त मइके म जाके मर गे का जी? कथे, "हव।" शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो? त एक काम करो, कोई तो उपाय बता महाराज। ब्रह्मा कथे, "तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही, मैं नी बता सकों।" "त चल न गा तहू हमर संग।" कथे, "मैं नी जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आडर हे ते। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना लोग लइका बनई आय। तुमन जाव," किहिन। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले जात हे ददा। तब श्री श्री बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। जम्मो ब्रह्मा के आज्ञा से विष्णु लोक पहुंचे लगे बैकुंठ धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। इति देखना हो, सांप निकले हे, दिल देखथस, हजार मुड़ी के सांप। हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। हाँ, गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। हाँ, इसी दुर्गा मैया की जय। जय। विष्णु जी कथे, तारकासुर गद्दी में बइठ गे, अउ तुमन ल खेद दिस त कारण का हे, काबर खेदिस? कथे, नाचा देखत रहेन। विष्णु जी कथे, अच्छा के बनिस। अरे कर्म ल बिगाड़ डारे जी देवता होके, एकरे सेती तुमन ल अमृत पिया रहे हों। कइसे? अब का करन महाराज, गलती त होगे, त ओकर मरना काकर हाथ में हे तेला बताव। अइसे किहिस नहीं, तब कहे लगे ब्रह्मा, हाँ, बता हे महाराज कि शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, अइसे किहिस। हाँ, तब तो कथे, अरे शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही तब कइसे हमन ल दुचरही। हाँ, कइसे करन महाराज, एकरे सेती आय हन। त एके ठन उपाय हे, कइसे? शिव जी के तपस्या ल टोरव, तपस्या टूटही तहन बातचीत ल मैं कर दूं। तब देवता मन कथे, त चल न गा तिही टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव दोखहा, मैं मरे ल जांव। कोन रे नाच पार्टी बनाइस देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हूं जी, तुमन नचवाय त नाच देंव। कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरिच जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। कइसे? गलती त करे हो, अमृत पी के तुमन नाचा पेखन में भुला गे हो, त करम ल बिगाड़े हो नी। कथे, बिगड़ तो गे महाराज। त कामदेव ते जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरिच जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। अब मरबे तेकर फायदा बतात हों किहिस, मरबे तेकर फायदा। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा, ददा मरथे त ओकर टूरा बोनस ल झोंकथे।" मरइया सन में लेग देबे का जायदाद ल, है नी? हाँ, फौती उठा अपन नाम में करवा डारथे, है नी? अब तो तुंहर गांव में रजिस्ट्री होथे कहीं चे, बात समझ आत हे नी? वो मर गे ते गए, ओकर सन में जायदाद ल थोरे लेग देबे। अब मरही ते का फायदा पाही? त का फायदा हे महाराज? अइसे किहिस नहीं। तब कहे लगे, "अभी मरबे न कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, कृष्ण बनहूं त ते मोर पुत्र बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही।" सही कथस महाराज? कथे, "हव।" तब तो कामदेव खुश हो गे, "तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं कि।" देवता मन कथे, "एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे ते में त काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे?" कइसे? अइसे किहिस। कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचों, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। हाँ, ये काकर लइका ये हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव जानत रहिस मैं मर जाहूं कहिके। कइसे? रति अउ काम दोनों चले लग गे। कहाँ? शंकर जी के दरबार चले जात हे। हरि ओम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कामदेव गिस हे अउ शिव जी के, हाँ, तपस्या ल भंग करे बर गे हे, नाचे लग गे ददा। नाचत भर नाचिस, है नी, तपस्या नी टूटिस ना, त उठाइस काम के बान अउ हृदय में चला दिस गा, शंकर जी के हृदय में। त शिव जी के हृदय में काकर निवास हे? राम के निवास। कइसे? अउ इहाँ बान लगिस त शिव जी के तपस्या टूट गे, शिव जी के त्रिनेत्र खुल गे ददा। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे में, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। अब जादा गड़बड़ करथे तेकरे बर ढीलथन हमन। कइसे? शंकर जी के आगी निकलिस ते तुरत ले सागे कामदेव तक चंचल। कइसे? वो जादा पावर वाला हे जी, हमर में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। हाँ, कथा ल बिगाड़थे ते पावर हे, मैं बता देत हूँ। जे कथा काड़े आइस ना, त समझ जाओ ओकर जीवन जादा दिन के नहीं हे। हाँ, ये ब्यास गद्दी बड़ विचित्र गद्दी, एकरे सेती बोलइया मन मर जथे। इहाँ रहि के ते नीति नियम ल नी जाने ना, त समझ जा बोलइया मरही, ओकर बबा नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमर रामायण ल सरल समझ गे हन। ये हिंदू के सबले बड़े ग्रंथ हे अउ शिव जी सहमति दे। कइसे? तुलसीदास जब रामायण के रचना करिस नी, त काशी में बड़े-बड़े पंडित मन सब आ गे। हमर रचना करे हन तेकर पावर जादा हे, हे नी? सबले तरी में रामायण ल कर दिन, ओकर बाद वेद, पुराण, शास्त्र सब रचिन। अब बिहनिया खोल के देखिन नी, त सबले ऊपर में रामायण रहिस हे अउ शिव जी दस्तखत कर दिस उहाँ, सत्यम शिवम सुंदरम। तब तो रामायण आरती में गाथन, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। छह शास्त्र 18 पुराण के रस ह ये रामायण में भरा हे। ये वेद पुराण ले कम नहीं हे ददा, हे नी? ओकर सब के रस हे एमे। ते भागवत करवास चाहे झन करवास, हे नी? शिव पुराण पढ़वास चाहे झन पढ़वास, एक दिन तो रामायण करवा सकथस। अउ रामायण करवाबे त तोला भागवत के पुण्य मिलही, शिव पुराण के पुण्य मिलही। कइसे? चारों वेद के पुण्य नहीं मिलही तब कबे जी, ये शिव जी के सहमति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त रामायण ल आजकल सरल समझ गे हन, जगह जगह रामायण होथे, लेकिन वो टोलीच वाला पी के बइठे हे। अब पी के बइठिस नहीं तब ओकर रामायण ह, भई तोर बानीच शुद्ध नहीं हे, हे नी? तोर शरीर शुद्ध नहीं हे तब बोलबे तेमे वजन आही का? अउ तोर बानी ल कोनो पकड़ही? नी पकड़े। ई कारण हे कि कतको रामायण होथे लेकिन कथा के प्रभाव नी परत। काबर? बोलइया अच्छा नी सुधरे हे तब सुनइया सुधरही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। त आजकल हमन धंधा घलोक बना डारेन धर्म काम ला, हे नी? चलो रे टोली बनाओ, दू ठन गाना रट दो, हे नी? ले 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 कहि देना हे, हो गे, हे नी? मिल गे 2000, अपन रोजी पानी जिता गे। अब इहाँ ले उठिन तहन पियत पियत घर जाथे ओमन। कई ठन रामायण मंडली एक्सीडेंट होत कारण का हे? पिए रथे ठेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भैया, त प्रभाव नी परत तेकर कारण वो हे, एला समझाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर महत्व ल जानना हे। अउ हिंदू के हर घर में एक ठन रामायण होना जरूरी हे, हे नी? कम से कम वो रामायण उहाँ रहय तो। एकर अब्बड़ महत्व हे। भले ओला पढ़त चाहे मत पढ़त, पाँव पड़ सकथस। अउ कलयुग में ही भगवान राम के शरीर हे। जइसे कलयुग में धनुष धर के भगवान ही, बांसुरी धर के ही, शिव जी प्रकट हो जाही त्रिशूल धर के कबे त नहीं। ई रामायण हा, हाँ, भगवान के शरीर हे। अउ एला जे राम कहि प्रणाम करत हे ना, त समझ जा भगवान के भक्ति हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग।